बहू, मैं का सुने हंव? का होगे दाई, काय सुने हस? रुको जरा। तैं काम म जाहूं कहत हस। आज तक ले हमर खानदान म कोई काम म नइ गे। तैं बाहर जाके काम करहूं कहिथस बहू, तोला शरम नइ आवय? तोला कहीं काम म जाए के जरूरत नइ हे। हव ले ठीक हे दाई, नइ जांव मैं काम म। खर्चा पानी बर देबे मोर पैसा ल तहीं त। ले ठीक हे, मैं तोर खर्चा पानी बर देहूं। अब आएगा मजा। अभी मजा आएगा ना भिड़ू। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। बहुत जल्दी आ गे बेटा काम ला। हव दाई, आ गेंव दाई। त तैं कइसे बइठे दाई किचन म? आज तो बहू हद कर दीस बेटा, अतका ओला पैसा के कमी हो गे हे। बात तो सही है। तैं सही कहत हस दाई, वो नाक म दम करके रखे हे। आज तोला मजा चखा के रहूं, जात। हे भगवान, बेटा बहुत गुस्सा म हवय, बहू ल मार तो झन दय, जात देख। कइसे? जब तक 2 लाख रुपया महीना नइ कमास, ओब तक नाक म दम करके रखे हस। अब देख तू, अब देख, अब। तोला कोई जरूरत नइ जाए के काम म, समझ गेस? दाई अकेल्ला मोर घर चला सकथे। ले ठीक हे, त नइ जांव मैं कल से काम म, छोड़ देथंव नौकरी ल। काबर नइ जाही नौकरी म? कोन मोर बहू ल रोकइया?